जय सिरा सीता। दोस्तों, आज सिरा सीता में आके हमारे सरना समाज के, सरना परिवार के लोग बृहस्पतिवार के दिन में, जो धर्मेस के बनाए हुए दिन है, उस दिन में हम लोग आए हुए हैं और आके यहाँ काफ़ी संख्या में अभी आ भी रहे हैं और आके एक ऐसा संदेश देने का प्रयास करेंगे या कुछ अपना विचार रखने का इच्छा है, वो रख सकते हैं। और साथ-साथ में हम ये कहना चाहेंगे कि कहाँ-कहाँ से आए, तो हम चाहेंगे कि भाई, आप ही बताइए, आपका क्या नाम है, आप अपना कहाँ घर पड़ता है? निंग्है तेंगा। एंग्है नाम है जयमंगल उराँव। एंग्है पद्दा है चितरकोटा छोटका टोली। इन्ना सिरा सीता नाले इन्ना पूजा स्थल नू बरचका नंग्है पूर्वजर के धर्म स्थल। तो इन्ना दव लेखा पूजा पाठ मन्ना चाहिए और होरमत ननोत ना। और जते भी इसन बरचकादत होरमर गे आशीर्वाद चाला और धर्मेस जिया निकाय इसन। एबगा बरचकादर लगभग? लगभग एम 150 लगभग रअदम। अच्छा, अच्छा। और दो गो बस में बरचकादम। हाँ, हाँ, ठीक रई। नीन तेंगा मइया, निम्है पद्दा? तेंगा? छोटका टोली निम्है? इसन होरमर छोटका टोली ता मिंदर। और निंग्है मइया? छोटका टोली। और दूसरा पद्दा ती, इतर ती, एका एका पद्दा ती बरचकादर? बस नीम, दगे, एका पद्दा ती बरचकादर? निंग्है नाम एन्दरा हिको? एबगा बरचकादर? 60-70 गो। 60-70 झन बरचकादर। अच्छा, अच्छा, अच्छा। और निंग्है बाबू? एका पद्दा निंग्है? मेरा बरवा टोली पड़ता है। एबगा बरचकादर? चार-पाँच जैसे बरचकादर। चार-पाँच झन बरचकादर। हाँ, हाँ। और निम्है तेंगा, एका पद्दा हिको निम्है? मदई पद्दा हिको, एबगा बरचकादर? मिलरार गे बरचकादर। अच्छा, अच्छा। और निम्है गुट्ठी तेंगा? जोर से बाकी, जोर से होलिया आवा। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, हाँ। और निंग्है मइया? सुमन कच्छप और पूर्वी पद्दा ती बरचकादम, अंडर प्रखंड ती, छोटका टोली ती संगम बरचकादम। अच्छा, अच्छा। और निंग्है साहेब तेंगा? मकमंदरो। मकमंदरो हिको? हाँ, छोटका टोली ती बरचकादम। और संगम मिलरार गे बरचकादर? बरचकादम 150। और इतरा मझी तरा निम्है तुमलिक मइया कहाँ का घर पड़ोला? चिपरा टोली ती। एबगा बरचकादर? अच्छा, अच्छा। और मझी ता निंगा चौहान साहेब निंग्है एका पद्दा हिको? हाँ, निंगा नू बादो, निंगा नू। एका पद्दा हिको निंग्है? तो ठीक है दोस्तों, ये देखिए और अपने समाज, अपने धर्म के प्रति एक जागरूकता लाने के लिए हर लोग प्रयास कीजिए। जय सिरा सीता नाले।